घूमत हे, घूमत हे। वाह, अलग जगह में फेंक। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के, आप मन के यूट्यूब चैनल पूर्णिमा सीजी ब्लॉग में। अउ मैं आशा करत हों कि आप मन स्वस्थ अउ मस्त हो, अउ महू स्वस्थ मस्त हों संगवारी हो। तो मैं हर नहा धो के रेडी हो गे हों, देखो आप मन, और कर लेंव पूजा वूजा भी। और अभी खाली पीली ऐसे बैठे हों संगवारी हो, नाश्ता पानी कुछू नहीं करे हावों। और आज हरे संगवारी हो देव उठनी, मतलब कि तुलसी विवाह एकादशी। तो आप मन ला बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं। माता तुलसी आप मन के घर आंगन में विराजित रहय, ओकर आशीर्वाद आप मन के ऊपर सदैव हरा भरा अउ बरकरार रहय। तो संगवारी हो, मैं चलत हूँ अभी मंदिर जल डाले के लिए। और सामान पकड़ ले हों भगवान में पानी डाले के लिए, और पीपल पेड़ में, और ये पूरा पूजा के सामान पकड़ ले हावों। तो चलो चलथन और भोलेनाथ में पानी डाल के प्रणाम करके आथन संगवारी हो। तो देखो आप मन, मैं आ गे हों मोर भोलेनाथ के मंदिर, मतलब हमर गांव में हे ते वाला। तो ये चौक के पास नो हरे, यही सामने थोड़ा घर के आगे में हावे। तो ये वाला भोलेनाथ के पास आए हों। और जो हर बार आप मन ला देखथव मोला, तो वो हरे हमर चौक के, हमर गांव के चौक कन के भोलेनाथ के मंदिर। तो ये वाला, मतलब कि आप मन ला मैं आगे के वीडियो में बताए हों ना कि हमर गांव में तीन ठो भोलेनाथ के मंदिर हो गए हे, तीन चार ठो। तो यहाँ पे आए हों, ये थोड़ा पास हे, तो सोचेंव कि ये बार चल यहीं चले जाथों। तो मैं आ गे हों और भोलेनाथ मन ला नहलात धुलात हों दूध और पानी से, और करहूँ पूजा पाठ। तो आज इतना अच्छा बढ़िया दिन हरे देव उठनी, तो मैं सोचेंव कि चलो चल के आज आप मन ला वीडियो बना के ही दिखाए जाए भोलेनाथ जी के। तो चलो आप मन ब्लॉग में बने रहो और ओरिजिनल वीडियो के आनंद लेव संग। देखो आप मन, मैं आ गे हों भोलेनाथ में जल चढ़ा के और प्रणाम करके। तो हो गे मोर पूजा, और घर के तो पहली से ही कर ले रहे हों। और देखो आप मन, अभी मोर लक्ष्मी माता ला मैं हर उठाए नहीं हावों, काबर कि देव उठनी के बाद ही मैं हर, मतलब कि उठाथों लक्ष्मी माता ला। तो हमर यहाँ के जो दीपावली में जो पूजा करे रहिन ना लक्ष्मी माँ, तो ओकर कलश और माता दोनों ला ही मैं हर नहीं उठाए हों। अब जब हमन मना लेंगे ना त्योहार, ओकर बाद फिर उठाहूँ। तो चलो संगवारी हो, मिलथों मैं आप मन से थोड़ी देर बाद। बने रहना आप मन कंटिन्यू ब्लॉग में। ये मतलब कि छुट्टी लगे हे संगवारी हो देव उठनी के सेती, लेकिन देखो अभी लाइट गोल हो गे हावे, इमरजेंसी लाइट चलत हे। तो संगवारी हो, लइका मन के छुट्टी हावे कोई कोई स्कूल में, और कोनो कोनो स्कूल में नहीं है। तो एकर मन के स्कूल में छुट्टी नहीं हावे और लइका मन गे हे स्कूल, तो दोनों कोई नहीं गे हावे। एक झन हर गे हे बड़े हा, हमर यहाँ ईशु गे हे स्कूल और पार्थ नहीं गे हे, वो अभी नहात हे संगवारी हो। तो मैं करहूँ अभी नाश्ता पानी। तो चलो का का बनाए हों ते मन ला, आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ कि दाल बने हे, खाना भी बन गे हे, काबर कि पति देव जाथे ना ड्यूटी, तो ओखर लिए खाना पीना सब चीज टिफिन डाले ल पड़थे, तो रेडी कर लेथों मोर, मतलब कि सुबह ही सब सामान बन जाथे। रोटी बनाना हे तेन हा, चावल भी, और सब्जी में बने हे संगवारी हो हमर घर करेला, करेला सब्जी बने हे संगवारी हो। देखो आप मन, करेला प्लेट प्लेट रखा गे हे। तो करेला सब्जी हेबे और दाल बने हे और चावल भी बन गे हे। सुबह से ही बना लेथों मैं, तो आप मन ला बतावत हवों, है ना, सुबह से ही बन जथे। तो चलो मैं नाश्ता पानी कर लेथंव, फिर मिलथंव आप मन से। और मोर मिट्ठू बेटू मन ला भी नहलाहूँ मैं हर। बने रहना संगवारी हो आप मन ब्लॉग में। और तुलसी विवाह के तो आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई दे डरे हावों। तो अउ पहिन ले हूँ मैं आज नया साड़ी। अतेक भी नया नो हरे संगवारी हो, ये मोर हस्बैंड जी दे रहिस हे गिफ्ट, तेन वाला साड़ी हे। देखो आप मन, पूरा लुक नीचे तक नहीं देखा पात हूँ आप मन ला। देखो, तो एला मोर पति देव जी ह दे रहिस हे। तो संगवारी हो, आज मतलब जेठौनी घलक हरे, अउ कुछ खास दिन भी हरे, मतलब खुशी वाला भी हे अउ थोड़ा दुख वाला भी हे संगवारी हो। तेन ला मतलब कि मैं आप मन ला शाम को बताहूँ कि का खुशी हरे और का गम हरे, तेखर ला कि दोनों हेवे अउ जेठौनी भी पड़ गे हावे, मतलब कि तीन चीज एक साथ आज हरे संगवारी हो। तो जो मोर दो चीज हे खुशी के और थोड़ा गम के भी, तेन मन ला मैं आप मन ला शाम को बताहूँ, आप मन ला शाम को ही पता चलही। तो ब्लॉग में बने रहना संगवारी हो आप मन। अउ वीडियो अच्छा लागथे ना संगवारी हो, त लाइक कर दे करो, कमेंट कर दे करो, शेयर कर दे करो। अउ जोन मन नवा संगवारी हो, तेन मन ह सब्सक्राइब करके ऑल के बटन दबा दे करो संगवारी हो। तो ब्लॉग में बने रहना कंटिन्यू लास्ट तक। तो मिलहूँ संगवारी हो मैं आप मन से बाद में। तो ए पास देखो आप मन, मेहर रंगोली बनाए के तैयारी कर ले हावों, काबर कि आज जेठौनी हरे ना, तो रंगोली वंगोली बनाए ल पड़थे। त नीचे में बना ले हूँ मेहर चौखट कना, अउ ए पास बनात हूँ भोलेनाथ के सामने। तो यहीं पर तुलसी माता भी हावे, तो यहाँ पे बनात हूँ देखो। तो चलो देखत रहो आप मन कि मैं कैसन सिंपल से रंगोली बनात हूँ। हाई फाई नहीं बनात हूँ संगवारी हो, पूरा भर लूँ, ओकर बाद छन्नी से कर दूँ। देखो आप मन, एकदम सिंपल से बना दे हावों। अउ कैसे दिखत हे तेला बताओ। अउ ऊपर में ना संगवारी हो, यहाँ पे आगे में है, अउ चूना से बनाए हूँ एला, मतलब कि तुलसी माता कना चूना वाला हे। अउ ये पास चरण पादुका बनात हूँ माता के लिए। तो यहू मोर बन गे हावे, बन के रेडी हो गे। अउ चूना वाला अभी दिखे नहीं संगवारी हो, जब भी सुखाही ना तब दिखही आप मन ला फूल ह चकचक ले। अउ अपन बन गे चरण पादुका। तो चलो बने रहो। मैं हर बना ले हूँ रंगोली, नीचे में भी, बीच वाला में जहाँ पे शंकर भगवान है वहाँ पे, और ऊपर छत में जहाँ तुलसी माता रखा हेबे, तेन पास भी बनाए हूँ। तो यहाँ पे बनाए हूँ मैं हर चूना वाला, तो वो अभी सूखे नहीं है, ओला आप मन ला दिखाए हूँ तो थोड़ा उबके नहीं हावे अभी, वो जब सूखी ना तब फिर उभरही। और लाइट वाइट भी पूरा जल गे, सांझ के बेरा हो गे संगवारी हो। तो चलो मैं बाकी के काम धाम भी करथों, फिर मिलथों आप मन से। तो चलो आप मन ब्लॉग में बने रहो। अब मैं भी छत में हावों, अउ ए तरफ पार्थ अपन फटाका ला थोड़ा सुखाए बर डाल दे रहिसे, थोड़ा कम फूटत रहिसे ता, अउ दाल सूखे हे, तेला लेगहूँ। तो चलो फिर ब्लॉग में बने रहो, मिलबो आप मन से थोड़ी देर बाद। ले ना, पकड़ ना रे। अरे डरपोकनी भाग गई। ले जल्दी चला, जल्दी, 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 जल्दी। जल्दी पकड़ सुरसुरी। अरे डरपोक, जल्दी पकड़ ना रे। हाँ। वाह। ते देखो डहार देवांशी हा का जलाथस या? सुरसुरी। का है बेटी? सुरसुरी। त जला डरबे का? ले बने जला जल्दी। मोर दिया नहीं बुझना चाहिए, तोर सुरसुरी जलना चाहिए भले। कैसे नहीं जलत या? डर्रा गे तो देखे हुआ। वाह, दीदी, दीदी, दीदी। ओ दीदी, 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 दीदी। ये, ये, ये। हैप्पी देव उठनी बोल दे। हैप्पी देव उठनी बोल बेटी। हैप्पी दिवाली हो गई। अरे एकादशी, अरे रे, आज रे। तो देखो, आप मन घर में पूजा पाठ कर लेन, दिया बत्ती लगा लेन और हमन आ गेन खाना खाए के लिए बाहर। त का खुशी में खाना आज हमन बाहर खात हन जेठौनी के दिन, तेला आप मन ला आगे पता चल जाही संगवारी हो। बने रहो आप मन ब्लॉग में लास्ट तक फिर। और पतिदेव ह देखत हे मेन्यू कार्ड ला और ऑर्डर करिस हवे। देखो पनीर, ये का का चीज सब ऑर्डर करके मंगवा हे। और लइका मन ह बहुत इच्छा करिस ना कि चलो पापा बाहर जाके खाएंगे, ऐसे करके। हमन ह होटल से खाना पीना खा के आ गेन, बाहर गे रहेन तो। और यहाँ पे आए के बाद देखो कि हमन ह, मतलब जेठौनी के दिन जलाए जाथे ना झांपी वापी, तो हमन जलाए हवन। अउ ए पास हमन ह घूमत हन, मतलब पूजा, दीपक लगाथे तो पूजा करे हन। अउ एकदम सुखा गे रिहिसे नानचुन पर्री ह, तो बम्बर बरत हाबे संगवारी हो। अउ डाल लेन चावल वावल, ओकर बाद हमन ह ऐसे नहाकथे ना, त वैसने करत हावन। त देखो आप मन ब्लॉग में बने रहो, आनंद उठाओ। तो जेठौनी के दिन ऐसने करे जाथे संगवारी हो। मतलब कि जितना भी वातावरण में वो रथे ना प्रदूषण, ते सब ला हटा देथे। ऐसे पहिली सियान मन कहाय, जो भी रोग वोग रथे, ते सब ला नष्ट कर देथे। तो ये सब चीज ला करना चाहिए। तो यही सब देखे हवन, तो हमू मन ह करत हवन। ओ संगवारी हो, देखो हमर मन के चल गे टुकनी हा, अउ हमन हा पूजा उजा घलक कर डलेन, अउ हो गे हमन के भुर्री घलक तपई हो गे, है ना? तो तापेस या देवांशी? है? नहीं करे। देखो, कर लिस हे, नहीं करे हो कहाथे, अउ देखो, हमन का सब्बो झन हा। तुमन करे ना? हाँ। देखो, सब कोई के हो गे ना अपना। अब एक फटाका हा फूटत हावे। तो बने रहो अपन ब्लॉग में। तो संगवारी हो, खाना पीना पूरा कंप्लीट हो गे हमर मन के, सब कोई खाना पीना खा लेन। और खाना पीना तो घर में नहीं खाए हन संगवारी हो, आप मन तो देखे ही हवो, हमन ह गे रहेन थोड़ा बाहर खाना खाए के लिए। तो का के खुशी में गे रहेन तेला बताहूँ, काबर कि मैं आप मन ला बोले रहेंव ना कि बताहूँ ऐसे करके। तो संगवारी हो, आज रहिस हे मोर जन्मदिन, तो मोर बर्थडे के सेती हमन ह घर में, मतलब कि नहीं तो बाहर में खाना खाए हन अउ ऐसी हल्का फुल्का सेलिब्रेशन करे हवन संगवारी हो। ओहू में लइका मन के रिक्वेस्ट में, अब जानथो ना लइका मन तो मानेच नहीं, तो आज पढ़ के देखेंव ना 3-3, मतलब कि मोर लिए खास हो गे रहिसे। और जेठौनी वो भी खुशीच के त्यौहार हरे, है ना। और हमर यहाँ मतलब जेठौनी में ज़्यादा कुछ पूजा नहीं करन, काबर कि हमन चौदस पुन्नी मानथन संगवारी हो, लेकिन ऐसी दिया बत्ती मतलब कि दीपक वीपक लगाथन अउ तुलसी माता के पूजा पाठ बस ऐसी करथन प्रणाम करके, अउ ज़्यादा पूजा पाठ नहीं करन, काबर कि हमर घर करथे चौदस पुन्नी में, तो हमन वही दिन पूजा पाठ चलथे अउ वही दिन गन्ना भी हमर मन के चढ़थे। तो वो हो गे संगवारी हो। और दूसरा हो गे मोर बर्थडे। बर्थडे तो सेलिब्रेशन ज़्यादा नहीं करन हमन ह, इसी हल्का फुल्का, मतलब कि घर में केक वेक भी लात रहिस हे पहिली, लइका मन के जानथो ना, लइका मन ला तो हर चीज़ के शौक रथे, तो ओकरे मन के डिमांड में आत रहिस हे, लेकिन नहीं मंगाए हूँ, अभी 2 साल हो गए हे, केक वेक नहीं काटन हमन ह। तो बताथों संगवारी हो, का के सेती नहीं काटन, तो काबर मैं ज़्यादा सेलिब्रेट नहीं करूँ और केक वेक भी बिल्कुल नहीं काटूँ, काबर कि ना अभी 23 हरे है ना संगवारी हो, 2023 चलत हे, मतलब कि 2021 में मोर पापा हा, मतलब हमन ला छोड़ के भगवान घर चले गे रहिसे संगवारी हो, अउ मोर बर्थडे के दिन हरे, तो ये हर ओकर मतलब कि दूसरा साल हो गे मोर पापा ला, मतलब हमन ला छोड़ के जाए हुए, तो भगवान घर चले गे संगवारी हो। एखर मारे अउ मतलब अब अपन बर्थडे ला तो हर कोई चाहथे कि सेलिब्रेट करे बर, तो मोला ना थोड़ा से वो लगथे कि मोर पापा हा, मतलब जे दिन मैं आए हूँ दुनिया में, वहीच सेलिब्रेशन के दिन में ही मोर पापा हा चले गे। तो खैर तबीयत खराब हुई संगवारी हो, इसे कुछ ज़्यादा वो नहीं रहिस हे, लेकिन ओकर तबीयत खराब के कारण ही मोर पापा हा मतलब कि गे हावे। तो अब हमर बीच में नहीं है, तेखर मतलब कि थोड़ा दुख लगथे ना, है ना, कि मोर पापा हा मोर बर्थडे के दिन चले गे हे, ऐसे करके। अउ वैसे तो अब का सेलिब्रेट करबे, लइकाच मन के वो रथे, लइका मन के खुशी के लिए होथे सेलिब्रेशन। तो मैं हा ज़्यादा सेलिब्रेट पहली भी नहीं करत रहें भाई, जब स्कूल में, जब तेरे फ्रेंड मन के बीच में रहबे तभी होथे, तब पढ़ाई लिखाई वाला समय रथे तो वो टाइम हा अलग रथे। तो ओमन टाइम में भी ऐसी सहेली मन हा आ जाए घर में, अब सहेली के बर्थडे है ऐसे करके, उतना ज़्यादा वो टाइम में भी सेलिब्रेशन नहीं होत रहिस हे। अउ केक वेक बस जब शादी होके यहाँ आ गए रहे ना, तो मोर हस्बैंड जी ह केक वेक लाने। तो अभी 2 साल हो गए संगवारी हो, मतलब कि मैं बताया ना आप मन ला, 21 में होइस हे मोर पापा हा एक्सपायर, तो 2 साल हो गए हैं मैं केक वेक भी मतलब नहीं मंगाऊँ और कटिंग वटिंग नहीं करूँ। तो ऐसे सिंपल से चलो चलथन कि कहीं खाना वाना खा लेथन ऐसे करके। तो खाना वाना खाए के लिए ही हमन ह गे रहेन बाहर। बस यही हरे संगवारी हो। तो एक बार फिर से आप मन ला देवउठनी के बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं। तो संगवारी हो, ये वाला वीडियो ला मैं यहीं पे एंड करथों और मिलबो मोर नया वाला ब्लॉग में। त वीडियो में अतेक दूर आए हो और अच्छा लागिस होही त लाइक कर दहू, कमेंट कर दहू, शेयर कर दहू, और जेन मोर संग नया संगवारी मन जुड़त जात हो तेन मन सब्सक्राइब करके ऑल के बटन दबा दहू संगवारी हो। त मिलबो आप मन के साथ अइसने अउ नया वाला ब्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि।